तो संगवारी हो, अभी गुपचुप खाए भी जगह आगू में आ गए। हेलो गाइस, हमारे यूट्यूब चैनल में आप सबका स्वागत है। तो अब का करना था जी अभी जी, सुबह सुबह जी? खाना बनात हे वहाँ। अउ सब्जी में का रांधे? सब्जी में मुनगा काड़ी। मुनगा काड़ी। अउ बरी। अउ बरी। सोयाबीन बरी। सोयाबीन बरी, मुनगा काड़ी, का का? अउ टमाटर, अउ टमाटर, मिर्चा, लहसुन। हड्डी। हरदी। कुकरी के हड्डी। ये कुकरी के हड्डी ले सब्जी में लगाही संगवारी। हरदी। हरदी। हाँ। हाँ। ये दे बनाही संगवारी, ये दे हमर ना डबकत हे हमर, ये दे भात ह। ये देखो, ओ हो हो, हाथ ह जर गे जी। ये दे रात्रि के सब्जी बचे संगवारी, एक दाना ही ले खाबो कहत हे। अउ का? पताली के चटनी, टमाटर के चटनी। टमाटर के चटनी? हाँ। तो चल जल्दी खाना पीना पका, तहन मोला देबे, ठीक है? तो चलो संगवारी, मैं ब्रश घसत हंव, तहन मिलबो आप मन ला। तो संगवारी, ब्रश घस डारे मैं बढ़िया से, अउ रोशनी तो खा डारे हे, मोला पहली खा डारिस। तो ये दे भात अउ कलेरा के सब्जी रात्रि के बचे रहिस हे, थोकन चटनी बनाए हे। तो चलो हबर खोखर खात हन। ए दे हमर दादू खा दिस रे। अउ, अउ, अउ। ओला का ओतका ल खात, ओतका ल खात हन, फेर खवाहूँ। हाँ, चल, चल, आया, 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 जल्दी। कुद, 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 कुदर, कुदर, भातू खर, भातू खर, भातू खर, भातू, भातू, आ, का नगा, ते तो। त संगवारी हो, अभी के राउंड 1 बज गे संगवारी हो, अउ मैं नहा डारे हूँ, खा डारे हूँ, ठीक है। अउ पीछे ब्लॉग में देखे हो अभी कि हमर चिटरू ला मैं खाना खिलात रहे हूँ, खाना खवात रहे हूँ जी, खाना खवात रहे हूँ ओला, अउ खेल खेल के खात रहे, तब तब के देखे तो हो अपन, ठीक है। तो मैं तो खा पी डारे हूँ, सब हो गए, ठीक है। अउ रोशनी अभी नहा धो के आइस हे दे, अभी नहा धो के आइस हे रोशनी ह, ए दे, अउ खाना खात हे, हू ह, ए दे। तो कैसे मिठात हे रोशनी? थोकन दर्शकगण मन ला बताबे। एकदम मस्त लागत हे। मस्त लागत हे। नमक ह दुआना पतला हे। ठीक से नहीं लगे नमक ह। तो लगाए नहीं जाने। बढ़िया। संगवारी, अभी के राउंड 4 बजे संगवारी हो, अउ अतका टाइम खा खा के सो गए हैं संगवारी हो। सुतेन त चेत नी पाएन जी, बहुत टाइम ला सुतेन जी, मस्त फ्रेश लगे बढ़िया। अभी फिलहाल 4 बज गए, सो के उठ गए हैं, ठीक है। अब पानी स्टार्ट हो गए, जैसे सो के उठे देखता दादा रे, सुबह सुबह मस्त ना क्लियर कर रहिस बादर हा, अभी शाम शाम के फिर से कहाँ ला बादर आ गे एकदम। अउ थोकन 10 मिनट अभी पानी गिरिस हे, थोकन फिर रुक गिस हे। अउ आज मार्केट हे, आज मार्केट जाहूँ कहत हूँ। अब देखत हूँ पानी गिरते रही त कहाँ जा सकूँ। अब पानी थोड़ा बहुत अगर छोड़ दिही ना, त आज संडे के मार्केट हे, हमेशा आप मन ला बीच बीच में बतात रहता ब्लॉग के थ्रू। नवा नवा सब्सक्राइबर मन ला त पता नहीं मिले, पुराना वाला देख डारे होही, पुराना वाला मन, ठीक है। तो देखथन का हे, कैसे हे तेला। तो देखो संगवारी हो, ये देख बिहान कच्चा कर दिस कुछ इस प्रकार से। पानी गिरत हे, बादर ह कतका तर छा हे, देखो तो ये दे, ठीक है। तो चलो बने रहो आगे आप मन, थोड़ा पानी ह छोड़न दा, तो हम मंडे के मार्केट निकलबो अउ गुपचुप सुसु कुछ भी खाबो अउ साग सालन भी लानबो। चलो बने रहो संगवारी हो। फिलहाल अभी ओदे बारिश रुक गई है, ठीक है। तो दे स्कूटी मैं निकाल ले हूँ, तो अभी जात मैं मार्केट। कैसे रोशनी? का का रोशनी बहुत सारा लिस्ट दे हे, देखत हूँ जतका लाहूँ ओतका लाहूँ, या भुला जात हूँ मैं भुलाए बर। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, फिलहाल अभी चालेवा के रोड में आ गए हैं, सरसिया रोड जाए के। ते रोड ह बड़ेच खराब है संगवारी, सब दिन कतका दिन हो गए, जब ला डंपर चलात हे ना, गिट्टी निकाले के काम, मिनी गोवा जानत हो आप मन, ओकरे वजह से ना रोड ह पूरा खराब हो गई। देखा तो हमेशा परेशानी के सामना करना पड़थे, का करिहा, ये कतका तर उबड़ खाबड़ है। अउ गड्ढा मन में कैसे पानी भरे भरे हे, देखत हे दे, ए दे, ए दे। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ बिछिया के मार्केट पहुँच गए हूँ। ये देखो, तो अभी फिलहाल उतना भीड़ भाड़ नहीं लगत है, 4-5 बज गए हैं अब बारिश के वजह से। और ये जगह टेलर है, इधर टेलर जगह भी आए हूँ, थोड़ा काम है एकर जगह, तो हाँ, आगे चलबो मार्केट में। तो संगवारी हो, अभी बाजार अंदर आ गए हैं, ठीक है। और ग्लास लुहूँ कहत रहे, ग्लास भी नहीं मिलिस, ठीक है। रेहरा में और टेलर जग गे रहे, टेलर भी नहीं रहिस हे, तो चलो मार्केट करथन पहले, तहन आगे चलबो। तो कुछ इस प्रकार हाल है अभी हमर बिरछिया मार्केट के। पानी की वजह से सब देखत हव, रेंगे के जगह में भी पानी पानी है। तो संगवारी हो, ज़्यादा कुछ खास भीड़ नहीं है आज, कम सलहा है आज पानी वानी की वजह से। तो संगवारी हो, बाजार होगे मोर, जितना भी सारा सब्जी सामान लेने रहे, सारा कुछ ले जा रहे हैं, कम से कम 100-150 का सामान ले हैं मार्केट। तो चलो आगे चलथन, टेलर जगह भी जाना है और थोड़ा कुछ भी खाना है, तो हम आगे निकलबो घर से भी। संगवारी, अभी स्कूटी जगह आ गे हूँ और सामान लेते डिक्की अंदर में रखथन, तहन आगे देखबो का करना। तो डिक्की अंदर में डालत हे दे, तो सामान तो फुल हो जात हे जी, बाहर में रखे ल पड़ही। तो संगवारी, टेलर जगह आ रहे, टेलर के भी काम नहीं बनिस। और गुपचुप खाहूँ कहिके सोचत हूँ रे, एक ठे तो कुछ नहीं बता दे, बनी कि नहीं बनी पता नहीं। और उतना ज़्यादा भीड़ तो नहीं है जगह रहे गुपचुप सेंटर। अगले बाजार ला तो बहुत कम है आज के मार्केट, भीड़ भाड़ है, ये तो बहुत ज़्यादा रहता। तो सामान ले रखथन स्कूटी जगह, देखथन बनही कि नहीं बनही। गुपचुप तो खाना है, खाने बर ओइल देखो धराए बर घर ही तक। तो संगवारी हो, अभी गुपचुप खाए भी जगह आगू में आ गए। अब देखत हन, मोबाइल तो पकड़त नहीं बने, थोड़ा से आप मन बता देते। ठीक है, ये देख गुपचुप। तो चलो बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, ज़्यादा भीड़ नहीं है अभी। ऐसे स्पीड में बनाथे देखो होती, ठीक है। सूखा देना, एक ठो इसने दे दे, नमकीन समकीन दे देना, मिक्स कर दे, पानी मत देबे बस। आइए दोस्तों, हम लोग यहाँ पे गुपचुप खा रहे हैं। यहाँ पर एक भाई गुपचुप खा रहे हैं। कैसे जी, बता जी। तो संगवारी हो तो सूखा भी मांग ले। आप मन खाथो के सूखा देथे कि नहीं दे, लास्ट में बताओ जी। हाँ। तो संगवारी हो, अभी बाजार ले निकल, चलो हम चलथन। तो संगवारी हो, अभी घर पहुँच गए हैं, स्कूटी ल बगल में रख दे हैं ये दे। और रोशनी अभी ले दे, देख तो आगी मूंगी बारे नहीं है, कतका टाइम हो गए, काबर नी बारे अभी ले। आलू पिसा सान के सके। रोटी बनाबे? चल ठीक है। तो संगवारी हो, अभी ग्राउंड 7 बजे संगवारी हो, और रोशनी खाना पीना कंप्लीट पका डारिस हे दे। खाना पी चुर गे, भात चुर गे, सब्जी चुर गे, दोनों चुर गे। और रोशनी फिलहाल दे जतका भी सामान ला रहे मार्केट ले, सब ला व्यवस्था करत हे, का कहते, फ्रिज में, है ना? ठीक है। तो संगवारी हो, 7 बजे की संगवारी हो, एडिटिंग भी करना पड़थे और रात भी हो जाथे काफ़ी। तो बस आज की वीडियो अतकीच हे। अगर पसंद आइस होही मोर वीडियो, तो वीडियो ला लाइक करू, कमेंट करू और सब्सक्राइब करे मत भूलू भाई। सब्सक्राइब करके बेल आइकन वाले घंटे ला दबा दू, ऑल पे सेट कर लू, नोटिफिकेशन जाथे उसने करे ला, ठीक है। बढ़िया मस्त तो लागिस होही ब्लॉग, ठीक है। तो चलो मिलबो कुछ नया ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।